जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तभी सुबह हो गए हवय अउ अभी थोड़ा देर पहले उठे हंव। अब मैं करत हंव सबसे पहले बेडशीट चेंज। निकाल दिए हंव बेडशीट ला, अउ एला मैं ह बदल लेथंव। अउ परियो बैठे। जय जोहार बोल। जय जोहार संगवारी हो, कैसे करत? आशा करत हंव कि आप मन बहुत बढ़िया हो, अउ हम मन बहुत बढ़िया। वैसे बोलथे, जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन, ऐसे बोलथे। पूरा पूरा बोले कर ना जीते, आधा बोलथस, भुला गेस का? ले बोल दे बेटी। जय जोहार संगवारी हो, आशा करत कैसे कर? कैसे? नहीं, आजकल भुला जाथे, अच्छा से याद नहीं हे एला, है ना? आजकल पढ़ाई में ज्यादा ध्यान देथे ना, ट्यूशन से जा रहे पीछे तो भूल जाथे। चाय नहीं बनात हे? ओला उतारो, चाय बना पहले। नहीं जाना कौन तो। मेरा काम के मामला बिल्कुल पसंद नहीं। चल परी, त हमन पहले बेडशीट चेंज कर लेथन। एती बर बिस्तर विस्तर ला लगा डरे, बेडशीट चेंज कर डरे। अब हमन पियाथन चाय गरम गरम। नन्हे, नन्हे, गुड मॉर्निंग नन्हे, गुड मॉर्निंग। Morning, good morning. ए, ए, ए। तै माता मोटर भाई, मैं चाय धरे हंव। ये दे बाबू, ये दे छोटा बाबू, ये दे खेल इसके साथ। नन्हे का टेडी, नन्हे का टेडी भी है। ये दे खेलत हे, दोनों भाई बहन खेलत हे रे। ओए, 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 ओए। बेटी। थोड़ा नींबू निचोड़ दो। बस, बस, बस। कूदते रहिए, कूदते रहिए, कूदते रहिए। नन्हे। त एदे सब्जी बेचे ला आए हवय, त छोटी जात सब्जी ले ला। नहीं होय, मात्र दू ठा हे रे चित्रा। ये तो देखो साइड तो है बढ़िया, बढ़िया। देखो मैं तोला लाए एकरे बर। मोला नहीं है छाटे उठे भाई। दे ढेटा में तो ज्यादा हे खर। ये ढेटा नहीं रही। त ये दे अम्मा बनात हे अभी गुलगुला भजिया स्पेशल। एती बर ये दे घोर के रखे हे। नहीं तो आके वो तोर है। ये दे। तो अपन ले लेना। ये दे संगवारी हो। ये दे संगवारी हो। नानू मम्मी बिस्तर जमाथे, वो पार के ह जम गे हे। त ये दे, ये का करत हे देखा। अउ एती पूरा बिखरा हे सब कति ह, नीचे ह। त बहुत सामान बिखरे हे, काम तो बहुत हे, करे ल पड़ही। त संगवारी हो, अब हमन बइठ जाथन। ए देखा, बिस्तर जमात हे। अब हमर घर के देखा, केतका सामान हे, बहुत सामान हे हमर घर में। अब एती बार बिखरा हो गे पूरा। अभी तकिया कवर भी लगाना है, है ना परी? अभी तकिया कवर भी लगाना है। हाँ। अउ लल्ला कल के चल दिए हे। लल्ला कल के चल दिए हे। कहाँ चल? कल आही। कल आही? कल आही। हाँ, ला। अंदर तो कितना बड़का है। मोर बर नो है, कहा दे, अपन लाल लाल खात हे। चलो, ताय खाए है। त ये दे बन गए गुलगुला भजिया। एका साथ देवत हे चटनी लहसुन मिर्चा के, अउ एमा नींबू डला हे। अब खाबो हमन। त एदे संगवारी हो, मोर बाल म लगाथे अम्मा ह मेहंदी, घोर के रखे से रात कन के, तेला एदे लगाथे। अउ एदे नन्हा भी हवय हमन के साथ, परी भी है, है ना? कैसे परी? सब ठीक ठाक। कैसा सब ठीक ठाक। दिख रहा है? बहुत दिन हो गए मेहंदी नहीं लगा रहे, आज लगा। लाल हो तो हाथ में। लाल होथे वो? अच्छा। आता बच्चा, बदमाश बच्चा। कुछ नहीं, कुछ, कुछ नहीं। जब शादी नहीं हो रहिस ना, ओकर पहली हर संडे को लगान, है ना माँ? हर संडे के अंडा और मेहंदी। अंडा रात मेहंदी। कन डुबा के रखे रहा, तो सुबह दोनों बहनी के हम लगाते हैं। तहू लगाबे कान में? तहू लगाबे? ते दे आहे चूड़ी कंगन, अउ अम्मा लेथे अभी अपन बर, छोटी छाटत हे चूड़ी। एती चूड़ी हे, एमा सब कंगन हे, 20-20 रुपया के सब हे। ते दे अम्मा दे दोनों दिस हे। त छोटी के दे चलत हे अभी एती सफाई अभियान। फ्रिज ले दे साफ करत हे, सब ला पूरा निकाल दिए हवय। अरे दे गुडर मस्त कर डरी हे सब ला। बेडशीट ला तो मैं चेंज करे हव। अउ अम्मा एती बर नन्हे ल करत हे तैयार, नहवाइस उहवाइस हे ते सेकिस हवय, अउ सेक के तहे तैयार करत हे। मोनू, मोनू, मोनू बेटी, कैसे रो रही है? काजल लगा लिए नानी, काजल लगा लिए। हाँ। रोनू कतर के, भाग, भाग लोन्हा, भाग, भाग लोन्हा, भाग। तू, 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 तू कर दे। कर दे बेटी, तू, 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 तू। आई, तू, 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 तू। नहीं, नहीं, म्याऊं, म्याऊं होता है ना? म्याऊं, म्याऊं। म्याऊं। ए, दे दे। तू, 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 तू। तू, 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 तू। तू, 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 तू। तू। अब एती बर परी के चलत हे गाना, ए दे बॉक्स ला फिट करे छोटे छोटे। एती बर मोबाइल में गाना चला चला के ह नाचत हे, है ना वो? अब नहा डरे? नहा डले? अउ तेल वेल लगाए? अरे। नहा धो के तैयार हो गए हे। त एदे संगवारी हो, अभी हमन जाथन पार्लर थ्रेडिंग बनवाए बर। मैं अउ छोटी बस जाथन अउ परी। अम्मा जाहूँ कहत हे, लेकिन नन्हे हा सो हेवय अभी, त अम्मा नइ आइस हवय। ओह कल बनवाही। तहू बनवाबे? एहू बनवाही। परी तैं? मैं नहीं। थ्रेडिंग करवाएगी? नहीं। नहीं करवा। संगवारी हो, ए हवय चर्च। ए दे। अउ ए दे मस्त मस्त फूल लगे लगे ऊपर। त हमन ए दे आहन अभी समोसा चाट खाए। पता नहीं दोस्त का संगवारी मन। एकरे ले बाचा है। त ये देखर होगे मालिश। मालिश, मालिश होगे बेटा के लिए। कूदत रे, जंप, जंप, जंप। हमन पार्लर ले भी आ गे रहेन। एदे थ्रेडिंग करवाहन बस, एहू थ्रेडिंग करवाहन। बेटी, एदे बेटी, एदे बेटी, एदे नन्ना से बेटी। बेटू गोद लगा। पार्लर के तो नहीं बना है, पार्लर के नहीं। पार्लर के नहीं बना है? हाँ, पार्लर के नहीं। का? ओ मेर गेन त एदे हमन दुकान आगेन कहिके। कोन मेर आगेन कहिके? पार्लर आगेन। पार्लर आगेन। नहीं पता आपका? हाँ। भुला गे रहे हो ना? हाँ, ले भुला गे रहे हो। अउ समोसा खा गे रहे, तेन में तो बनायो ना। हाँ। मोले ज्यादा एला टेंशन रहिथे वीडियो के। एमे नहीं बनाए है ना परी। अब कल से परी बनाही वीडियो के स्टार्ट, यही करी है ना। ओके। अउ वो भी लेकिन छत्तीसगढ़ी हम नहीं करे भाई, ये हिंदी में करी है ना परी, हिंदी में बनाबे, ठीक। कल तय बनाबे वीडियो। एती बर मौसी काटत हे टमाटर। का करबे ककन टमाटर ला काट के? फतका बनाबे। फतका बनाबे? हाँ। फतका बनाही। अउ एती बर सिगड़ी लगाए आज मना, आज ज्यादा ठंडा है ना, तेखर बर अउ एमा पानी चढ़ा दिए, सब पैरदानी मन ला डुबाही तेखर ले गरम पानी में। फतका बना के पहुना मन ला खवाबो कहत, पहुना मन फतका नहीं खाए, पहुना मन बर अंडा सब्जी बनाथे, है ना? तो ये दे अम्मा बनाथे एती बर अभी खाना, अंडा ल उबाल डरे हे, छील छील के रखत हे। एती बर आलू, आलू का चालू बेटा कहाँ गए थे? सब्जी की टोकरी में छो रहे थे, नन्हे को लात मारी रो रहे थे। ये दे, ये मेर रोवत हे। देखाए हव, टमाटर काटत रहिसे मोछी, है ना बेटा? मोछी टमाटर काटत रहिसे, मोछी नानी हे। वो तो रोन है। त संगवारी हो, हमन के सब्सक्राइबर मन के आज बर्थडे हे, त ओमन ला जन्मदिन के बधाई दे देबो। तब त ये हे मोर बेटा आदित्य, एखर आज बर्थडे हे, त एखर जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल एखर हर मनोकामना ला पूरा करय। त विमला जांगड़े के बेटी अंजना जांगड़े, ओखर आज जन्मदिन हे, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना पूरा करय। अउ गीतांजलि दीदी हे, ओखर भी ना अंजना हा, शायद अंजना जांगड़े हा मौसी हेवय, त दुनों झन के सेम रिश्ता हे शायद, मोला लगथे। तहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई, भगवान महाकाल ओकरो हर मनोकामना ला पूरा करय। त संगवारी हो, पूरन सिंह भैया के भी आज जन्मदिन हे, तहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओकरो हर मनोकामना ला पूरा करय। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अउ अभी तक जिन जिन मन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे, जल्दी से सब्सक्राइब कर लिहा, घंटी ला दबाए ला झन भुलाहा, ताकि हमर कोई भी वीडियो आए त आप मन ला सबसे पहली मिले। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।